रोडाइल बने ना इसलिए गाना नहीं के कोनो गीत गा देबो तू यहाँ आके तोरा बुझाता कि ना कोनो गीत गा देबो तू हने तो हने का बाबा रौरो ए गीत के सपोर्ट करता नहीं देखी पहिले से टूटल बा सील तुरिए के का करबो तेरा बुझाता कि ना कि तू अपना गुरु के नाम बदनाम करतो तेरा बुझाता कि ना गाना असली नहीं के कौना सील बोतल के सील के बड़े फिर बतनी तू बीच में भाग सामने से भाग तू राइटर लोग से पूछा राइटर से पूछा ये लोग से कौना सील कौना दिल बोतल के सील कि आदमी के दिल कि भैंस के दिल भोजपुरी गायक के बात होखे अश्लीलता पर बात ना होखे तो बुझाला कि ना इंसाफी बा रे भाई वो गीत सुन ले होके कि सिल तुड़िए के का करबू जोतल खेत जोतिए के का करबू अब ऐसे वो गीत गौले बड़े आ दुख के बात ही बाबा कि उचेला हम शंभू बाबा के टन बाबा के आ शंभू बाबा के टन बाबा के कई मंच पर देखले होके हम जे खेसारी से लोग के समर्थन में रहल होके जे खेसारी के बनावे में अपन समय दिले होके अगर उ लोग ऐसा चेला पैदा करे तो समाज खातिर कहीं ना कहीं यह मतलब कह सकते हैं कि कहीं ना कहीं ये दुख के बात बाबे हमारे संगे बानी शंभू बाबा टन बाबा उ गायको बाड़े उनको से पूछाई कि गीतवा काहे गौले बड़े काहे समर्थन करते हैं लोग चली हम शंभू बाबा तमाम भोजपुरिया भाई के गोड़ छुके गोड़ लागो तो गोड़ छू के गोड़ लागी लेकिन हईसन चेला के रोलन काहे समर्थन करता नहीं ये महाराज ये कलयुग हो अच्छा कलयुग ऐसा युग नहीं जो नर करे विश्वास जेकरा के आपन समझनी वो बिरान निकल गई तो ई चेलवा का गलती गौले बा तो सील तुरे के बात कहता रे बार अरे कहता नहीं का गलती कइले बा अरे महाराज सीलो में को गो सील होला तो बताई ना कौना सील के उ बात कइले बड़े अब विशेष रहुआ से का कहे रहुआ मीडिया ला है सीलो में को गो सील होला बिलो में को गो बिल होला एगो बिल होला जौन है हमने निकली रहे एगो बिल होला विशेष रहुआ से का कहे रहुआ तो हमने के गर्जियन है आ तो रहुआ नहीं कुछ हमरा से पूछ सकिले कुछ तर्क कर सकिले लेकिन हम जौन कहतनी उ सत गौले बा जायज गौले बा नाजायज नहीं खे गौले ई बात रहुआ कहतनी जी ई रहुआ कहतनी जी उ जायज गौले बड़े जायज गौले बा माने सील कौना सील के उ बात कइले बड़े अरे महाराज कितना सील टूटल ओ बेरा लोग कहाँ रहे वो बेरा जौन बेरा द्रौपदी के साड़ी घिंचाइल महाभारत के लड़ाई भइल वो बेरा लोग कहाँ रहे एगो सीता के हरण भइल वो बेरा लोग कहाँ रहे आज लोग एगो सील टूटला पर लोग विरोध करता है ये शंभू बाबा वो से बढ़िया माने हम तो नाम कोई कलाकार के ना धनी सब कलाकार लोग हमारे गर्जियन हो हमारे चेला है चाहे गुरु भाई हो सब लोग के हम गर्जियन बुझिले महाराज वो घड़ी गलती ये ना रहे आज एगो सील टूटला पर यदि लड़कियाँ गा दिले बा गीत का गलती कर ले बा गलती ई कइले बा कि कौन और लड़का गाई तो कौन दोसर बात रहल लेकिन उ चेला है शंभू तिवारी के पूछबे कर देबा से तो हम रामायण गाइले महाभारत गाइले आ को हजार में शंभू बाबा के रहुआ लो नहीं बोला होता 10 से 12 और कितना चाहे हुआ अरे 10 से 12 हजार आ चेलवा एगो सील टूट दिल एकरा पहले एगो गीत आई रहे ये बूची तार सील कबले टूटी छोटा है कि मोटा बाद में बुझाएगा तेरा छेदा में लबेदा चले वो घड़ी रहुआ लो नहीं कहाँ रहनी तो रहुआ पटीदारी करता नहीं लोग गाई तो रहुआ गायम संग ना महाराज तो फिर काहे बात कहता नहीं हम गाय बना लेकिन हम कहब हम गाय बना लेकिन कहब वो घड़ी कोई ना पूछल खाज एगो लड़किया गलती कर दिलक तो एकरा के माफी देवे के चाही आई गलती क्या कैले बा पारंपरिक गौले बा जौन मार्केट में अनफिट बा उहे हिट बा ई रहुआ कहता नहीं जौन लगाउड़ बा उहे बा माने जौन बाउड़ बा उहे लगाउड़ बा जनबा गीतवा कहनी हां जनबा गीतवा आई रहे ओहू बेरा लोग विरोध कइले रहे ऐसन बात नहीं है कुछो नहीं के विरोध आ कर लोग खोजी जब रहुआ गलती गीत गायम तो अरे महाराज ओहू से पहले आज से 20 साल 25 साल पहले लोग गलती गीत कैलक भरत शर्मा जी कहनी जे जौना रोग के दवाई कोनो ना वायदा बताई तो बुझिए प्यार हो गई एमे का गलती बा जी अरे महाराज एमे का गलती बा बहुत गलती बा जौना रोग के दवाई कोनो वायदे ना बताई तो बुझिए जे प्यार हो गई तो ठीक तो बा एमे का गलती बा एकर माने का भइल तो सिल तुरे के थोड़े कहता रे भरत शर्मा सिल तुरे कहता रे उ हम का कहतन आई चेलवा हमारे के उगा दिलक जे तुरले पे केहू तुरले बा पहले बात सुने हम का कहत ई माने तुरले पे एकर का मतलब भइल बा भरत शर्मा के नाम लेते खेसारी के काहे नहीं गीत गावा देनी जैसे ना खेसारियो कहले बड़े का गल उ कौन गलती गीत गले बड़े बहुत ऐसा नस्ल के देखी बाबा रुआ छापी मतलब अपने चेला सन के ऐसन गीत गावा के खेसारियो गायक रहले आज ले कौन बाउर गीत ना गावले खेसारी गौले बड़े जे मुदले रानी हम पियरी माटी से देवरा मुंगना खोदलक बताई रउरा ओहू मन चले बानी हे महाराज पियरी माटी से जब ढोड़ी मुदा जाई अब रउआ से हम पूछतनी हां
पियरी माटी से जब ढोड़ी मुदा जाई तावरी पियरी पियरी माटी से मुदा ढोड़ी ढोड़ी मुदा जाई तावरी कुछ काहे ना मुदाई हम खेसारी के विरोध नहीं करो खेसारी हमार बबुए बह लेकिन सबे असली का क्या क्या बढ़ बताइए वो कहिया दलक तक का हो गई ए बाबा रउआ 40-45 साल से गाँव नहीं करता नहीं तो रउरे को बाउर ना गा दी रउआ से गावाल जाई रामायण छोड़ के हम ना गए तो फिर रउआ अपन चलोन के काहे सिखावता नहीं खैर उ नया उम्र बा नया उमंग बा जो महावीरी पूजा होता हाँ तो ओमे ऑर्केस्ट्रा कहे होता क्योंकि बाप मर जाता ओमे ऑर्केस्ट्रा होता बिहुला होता का है लेकिन आज जितेंद्र जी तो भी गया है तो समाज को देख कर गया है जानता है कि दही दूध खाए वाला कम लोग बा हाँ आ दारू तारू पिए वाला ज्यादा लोग बा हाँ समाज देख कर बोला है आज एक से एक कॉमेडियन में लोग ऐसा अश्लील गाना बोल रहे हैं ऐसा भाषा बोल रहे हैं कि जो दुनिया में बेटी बहन मतारी ना देखी वो दिन कहाँ रहे आधा छीलो पूरा लीलो हाँ वो दिन भोजपुरी कहाँ रहे एकर माने का भइल आधा छीलो पूरा लीलो ठीक बात नहीं है बाबा भले रे केतनो छाप लिए अपन चला के उनके से गीतवा हम सुनाते रहो सामने और गीतवा गा दी हरबा नीमो लाई तने अपने आत्मा पर हाथ धके कोन तने कहबो तू ही हो गावेला बोलो तो कहबो कौन कौन गीत तू गइले बड़ा अरे हमारा स्नेह बाबू जोड़िए के का करबो कोड़ल खेत फेर से कोड़िए के का करबो पहिले से टूटल बा सील तुरिए के का करबो ए तेरा बुझाता कि ना कि तू अपना गुरु के नाम बदनाम करतो तेरा बुझाता कि ना गाना असली नहीं के देखी रोडाइल बने ना इसलिए गाना नहीं के कौन कौन गीत गा देबो तू यहाँ आके तेरा बुझाता कि ना कौन गीत गा देबो तू हने तो हने का बाबा रौरो एक गीत के सपोर्ट करता नहीं देखी हैं गदहा घोड़ा में ये अंतर बा हां घोड़ा पर आदमी बैठेला अच्छा आ गदहा पर लादी लदाला फिर तू एने आओ मत ने तू तो पहले लेकिन आज हमारा संसार निमन चीज मांगे खातिर तैयार नहीं खे निमन सोचे गावे वाला लोग के सटा नहीं खे तो आज भोज गीत अश्लीले में का बा सील और बिल में का अंतर भाई पहले वो पत्रकार लोग से पूछा कि कौन सील बोतल के सील के बड़े फिर तू बीच भाग सामने से भाग तू राइटर लोग से पूछा राइटर से पूछा ये लोग से कौन सील कौना दिल बोतल के सील कि आदमी के दिल कि भैंस के दिल उ शुरुए से हम पूछता नहीं कि जौन राउर चलवा गौले बा सील के तुरे के बात करता हाँ। ना सील के बात करता वो अपना दिल टूट गई और तौना सिर के टूटल में पानी के बोतल भर गई अच्छा हाँ ट्रेन में जाते हैं छापत ताइन लेने छापत ताइन लेने छापते नहीं हम लोग। दोनों आदमी खेसारी के संग रहल बाइन लोनी अरे बा। खेसारी से कहने कि वो निमन माने बाउर गीत गावा देते हैं बरा सारी कहियो बाऊ ना कोई है बाउरो कोई है तो कहियो नीमन छोड़ के खराब ना होई अच्छा रे दोनों आदमी के तरफ से हम ई बात छोड़ देता नहीं लोग सुनी है गीत के राउर चलन हमन का नाम हम कर जितेंद्र जी। तो वो गीतवा लोग जन गौले बड़े वो लोग सुनी या बताई कमेंट में कि लोग ठीक करता नहीं कि बाउर करता नहीं अच्छा। हम वीडियो के जी खत्म करता नहीं सही बात बा ये वीडियो है जो खत्म का गलती का सही गल बड़ा रउआ सब लाइक करब सब्सक्राइब करब आ जे अश्लीले गा के आगे बढ़ल बा रउआ लोन तो गर्जियन है भोजपुरी में 2000 गीत गौने हमनी के कोई लायक न के देते एगो सीले तुरे वाला कह देले बताई रउआ लोन के घर आ के जो बेटा। पाउच पियले बा ओकरा घी निमन लागी पेट में उल्टी कर आ पाइप पे जौन उल्टी कइले बा उ देह में उल्टी करी उ गानवा के ओठ मिलाए तो बुझाई कि कहाँ से बोलल बा खत्म करता नहीं यहाँ की बात कहता नहीं कि सैया पाउच पी के पैंटे में उल्टी कोइले बा वो गाना आई रहे दोनों आदमी रहने खेसारी के संग वह बतिया होता है कि पैंट में उल्टी कहता है तो खैर सुन के बताई कैसन गौले बड़े चला यही लोग का दोनों आदमी के